কাহলা কাটা মাছ আর কি বলতাছে হ্যাঁ খা না খা কাহলা খাইবি না বলে যে খাওয়া বলছে মাছ কত খাইমু হ্যাঁ এটা মাছ কে কেচরা ঝুলকে খাইমু মানে গোটে পড়িছে রে মানে কাটা মানে গা বয়টা ঢুট বাবার কলিয়া মিনি ই পেন ভিতর के किन बाटो माने बा माछ मुचा बेंगा बुंगा साम सुपारे तीसी তোর এক ফুটলা দেখছু কিনি মোর এক ভাল ফুটিছে কলিয়া মিনি বলছি সে তো বড় দেখিনি চলো যে কাটা দেখি রে খাটা খাটা না খাটা টুর ইটা হাত ইটা গোট ইটা মুন এতে কর কইবি ए बुढा এটা মানে না সিধে খা भयो सुन सतेना मा सतेना माने गोटे मा का শুন শুন हैं ইটা কা মা মা করলে কাম हाँ ধরি করে ফিগো ই গাল জবাব পুলিশ নে क्या ई गालो का बनटा बस চল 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 बुढा बुढी गादे लारुगा कपड़ा ताके काचले आरु माने गोटे के मारी कर खबरे दिचे बस হ্যাঁ তা তো বলছ जेसु रासिना पाले का भोरी येसु আর ভরি এসু করছি চল বড় বেড়ি হোগা মোগা বা কাটাকে ছাড় ছাড় বলা मुनुस के पणस तमे जान सकता तमे तो गोड़ आड़े धरिछ কোড়ার ধরছে क्या मैं मोड़ आड़े ना अंति को धरिछ हाथ दिता क्या काजरे बुढा ए मोला माने ता टोटी ने की परा पिंदिछ ও হাটাকে তুই দেখবি क्या এ মাইজি মানে শোনা গেল আগে না হাটাকে দেখিছি এ মানা ফিরবাল ওরে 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 শোনা রে বিবস শোনা বদে हां লোকাকে দেখছো हां তুই হিটো তো হিটো ए लोक मार के देखती गादी उठिबे ना ए सुना वाला का जल्दी खोला घोटे मार छुटमु ना লোকালে হিটো তো বল हां এবার দেখবে সুবিধা हां যা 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 ए बुढा ते सुना बना खोला बेला के ए मोला माने डोर डोर गंदी चने बोल का सुंगु चक्का বুয়া করছে থানি কে দেখো এ থানি কেনটা काका থানি কে দেখলে ঠোঁট মাছি দেখ আটা কেনটা হচ্ছে কেনটা হবে আরে সুরা কোন সুতা এ থানি না তুই বুয়া এ তুই দেখ ए मां मोला माने पेट ऊपरे ने थाली उसको सकन नाती छे এ ভাই हां শুন গা শুন हां শুন তো শুন দে শুন গা শুন শুন का बोल छ শুন বলতে গা सुन भी हती बेला नहीं है सुन बेला कभी सुंगु छ नहीं गन नहीं गंद बार बड़ बेड़ी के देसी को थाली ठेसी आ हां केंटा हला ओ ए बुढ़ा ये माँ जिना में कार्तिक मास मक्सिर मास धान उसे लुजे उसना धान सौ सौ नहीं करा हां हेंती हो ता टोटा लकने माँ छाती लक सौ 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 कच्ची जीवन से हाँ
ଯିବାନି ଜାଣେ ଝୁକୁଛି ଛତା ମନ୍ତ୍ର ଗୋଟେ ମାରୁଛି ଓମ୍ ଆସ୍କୁଟୁ ବାସ୍କୁଟୁ କୁକୁରାକୁ ଲୁଟ ପୁଟୁ ନ ଛାଡ଼ି ବେଲେ କାହାର ଆଜ୍ଞା ରଜକ ବାବୁଙ୍କର କୋଟି କୋଟି ଆଜ୍ଞା ছাতি কি ধরকা তোর ধরা গেছি ছাতি কি ধরবে ও উপর পানি পেট বুঝান পেট জলদি আরে বিয়া বুড়া এটা রজা পিলা পরা দিচ্ছে রজা পরা দিচ্ছে কাই বেলু বুড়া বলু রজা পিলা পরা দিচ্ছে হ্যাঁ সে বুড়া রজা বলছে তুই বুড়া বেলু করি আগে বুড়া রজা পরাটা দিচ্ছে কে বেড়ি শুন হ্যাঁ पोतरा रे पोतरा हाँ केन गहार केन देसर काय हला केनटा कर बुढ़ी हला केनटा हला हाँ किन गार कड़ा किन गार सिबर मेड़ा पचरसी हां हटा पर दादी पर से बुढ़ी मोला की के से मालार खबरे देला हे गो बाबू ओए हटा तो तोर बाबू काटा से तोर बाबू नानी तो के लाज नहीं मगर शरम होए गो पिला बोल तोर बाबू का पिला बोलबी हे गो पिला ए माँ तुम्हें किन गहर गो तुम ना कहना केनता करी पेन भीतर के आसलो मकट के कोई दियो रे बाप ताहले ठीक अछि हाँ बाप सुरब दुखर कहानी हाँ सुन गो जननी मोर दुखर कहानी गो सुन गो जननी जहा मु कहूछि सब मो दुख कहानी गो सुन गो जननी मोर दुखर कहानी